प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हों सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हों। तो संगवारी हो, देखो हमन साड़ी पहिन के हो गए हैं रेडी, हमन मतलब मैं और साक्षी। तो आप मन बोले रहे ना संगवारी हो कि साड़ी के पल्लू बनाए के तरीका बताओ, तो आज हमन पहिने हन साड़ी और आप मन ला बताबो कि साड़ी के पल्लू बनाए के तरीका। सिंपल पल्लू तो सब कोई बनाथे, हमन कुछ यूनिक तरीका बताबो। तो देखू आप मन ह वीडियो में लगातार बने रहू, तो आप मन ला भी एकर से आइडिया मिल जाही कि पल्लू ला कैसे बनाया जाए। ये वीडियो तो वैसे सब बहिनी मन बर, दीदी मन बर, भौजी मन बर हरे, त भैया मन भी अगर देखत हू त अपन बहिनी, अपन दीदी मन ला शेयर कर दो, ओकरो मन के काम आही। तो चलो वीडियो में बने रहो आप मन ह। तो चलो वीडियो ला शुरुआत करथन, साड़ी के पल्लू बनाए के तरीका दिखाथों आप मन ला। आप दिखा। हाँ, तो संगवारी चलो दिखाथों आप मन ला पल्लू बनाए के तरीका। ये साड़ी के पल्लू, जब ऐसे हम नॉर्मल पल्लू बनाथन तो सिंपल लगथे, कोई अच्छा से लुक नहीं आए। तो अगर आप मन ला अच्छा लुक चाहिए तो साड़ी के पल्लू ला ऐसे ले लो, यहाँ से ऐसे ले लो और फिर का बोलथे ओला ऐसे पकड़ो। कोई भी सॉफ्ट साड़ी रहना चाहिए, ओमे अच्छा डिज़ाइन बनथे। तो ऐसे साड़ी के पल्लू ला ऐसे ले लो आप मन, यहाँ पे कंधा के अकॉर्डिंग ऐसे नाप लो। तो मैं ऐसे नापे हूँ ना, तो यहाँ पे आथे, तो ऐसे नाप के ना ऐसे पकड़ लो आप मन ह। ओकर बाद में ऐसे कोई भी रबड़ से ऐसे ओला गांठ बना लो ऐसे। तो ये जो गांठ बन जही, ओकर बाद देखो आप मन ऐसे गांठ बना लेना है। ओकर बाद ये जो कपड़ा है ना पास, तो फिर एला ऐसे खींचू आप मन, कपड़ा जो है ना एदे निकले है, एला ऐसे एक्स्ट्रा ऐसे खींचू ताकि ये फ्लावर बन जाए। पिन लाए हस, काटा पिन? ये देखो, ये देखो, ये जैसे फूल जैसे बन गए। ये देखो, ये मस्त लुक देवत हे। अब एला ऐसे पकड़ के काटा पिन जैसे बहुत ही सावधानी के साथ ऐसे पकड़ के ऐसे पीछे से हमन ला एला सिक्योर करना है सेफ्टी पिन के मदद से। तो एला हमन हा ऐसे पकड़ के ऐसे करके जब हमन हा यहाँ पे डिज़ाइन बनाबो तो ये मस्त अच्छा लुक दिही। संगवारी हो, फूल हा जो कि बने के बाद बहुत सुंदर दिखत हे। अभी मैं एक ठो बनाए हूँ, एक ठो अउ बना सकत हूँ ऐसे। त एकरा में एक ठन अउ बनाथों फ्लावर, काबर एला एक ठो फ्लावर बनाए के बाद, पहिने के बाद बनाथों, काबर कि अलग से बनाबे तो ऊपर नीचे हो जथे, फिर डिज़ाइन अच्छा से नहीं बने। तेकर सेती पल्लू ला कंधा में रखे के बाद, अटैच करे के बाद दूसरा वाला फ्लावर ला हमन बना लेबो। तो एकरा में बनात हों जी। तो संगवारी हो, मैं एक ही ठो फूल बना रहे हों, तो अच्छा दिखत रहिस, लेकिन उतना ज़्यादा हैवी लुक नहीं आत रहिस हे। तो मैं वो अच्छा लुक दे बर यहाँ पे एक ठो अउ फूल बनात रहे हों। तो सेम प्रोसेस ला एक बार फिर से रिपीट करना है, वैसे ही जैसे पहली वाला फूल ला बना रहे हैं, वैसने ही दूसरा वाला फूल ला भी बना के यहाँ पे पिन अटैच कर देना है। तो संगवारी हो, देखो, दो ठो फूल बना हों मैं यहाँ पे, पूरा बने के बाद कतका मस्त लुक देवत हे। आप मन भी बना सकते हो, चाहे तो एक ही फूल बना सकते हो या फिर दो, दो बनाहू तो ज़्यादा अच्छा लुक दिही। अउ ये देखो, पूरा अच्छा दिखत हे। तो आप मन ह स्लोमो के साथ एंजॉय करो। ये लुक किसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। पसीना आगे, काबर कि हमन छत में आके वीडियो बनाथन, फुल धूप हे तेकर सेती। तो संगवारी हो, हमन आप मन के लिए कितना मेहनत करथन, आप मन के प्यार बर, ताकि आप मन लाइक करो, आप मन के मया दुलार मिले सके के, तो दबा के लाइक शेयर करहू संगवारी हो, काबर कि बहुत ही मेहनत करत हन। तो ये तो होगे पहला लुक, आप मन ला दिखाऊँ सेकंड लुक। तो सेकंड लुक साक्षी दिखाही, ये तो ओकर से भी ज़्यादा ईजी है। एक ही ठो लुक थोड़ी ना दिखाऊँ, दो तीन ठो दिखाऊँ। तो ये दूसरा लुक साक्षी दिखाही आप मन ला। चलो। दूसरा लुक के लिए तो मैं करके नहीं दिखाऊँ, सीधा रिवील करे हूँ। तो सेकंड लुक ला हमन का करेन, पल्लू ला ही ना not बना लेन, जैसे नॉर्मल कोई भी not बनाथन ना कहीं में भी रस्सी वस्सी वगैरह में, तो वैसे ही जैसे हमन ओमे गांठ बांधन वैसे ही साड़ी के पल्लू में भी गांठ बांध लेना है। ओकर बाद ये लुक क्रिएट हो जी। तो ये लुक भी बहुत ही अच्छा लगथे पहने के बाद। तो आप मन ला ये वाला लुक कैसे लगिस बताहू। यार, मेहनत से त साथे साथ रील घलो बना लेथन। त एक कनिक 5 मिनट के ब्रेक ले साक्षी रील बनाए बर, तो महू ले हों, तो महू रील बना लेथों। और संगवारी हो, अच्छा अच्छा रील देखना है आप मन ला, शायरी वाला वीडियो देखना है, स्टेटस वीडियो देखना है, तो आप मन जल्दी जल्दी मोर चैनल प्रयाग क्वीन शॉर्ट्स ला सब्सक्राइब कर लो, या फिर इंस्टाग्राम में मोला फॉलो कर लो। इंस्टाग्राम में मैं रील बना के डालथों, तो मतलब इंस्टाग्राम में घलो मोला सपोर्ट करो, ठीक है संगवारी हो। वीडियो बनात बनात ना सुबह से, मतलब दोपहर से शाम हो गए, शाम के 5:30 बज चुके हैं ना। तीसरा वाला स्टाइल ला तो आप मन ला दिखाना जरूरी रहिस हे। तो तीसरा वाला जो स्टाइल है ना, पल्लू स्टाइल, वो तो अउ भी सरल है एकदम। अउ जेकर सामान ला मैं ऊपर लेगे बर भुला गे, तेकर से नीचे आ गए वापस। तो तीसरा वाला दिखाथों आप मन ला। चलो, ओकर लिए मात्र चाहिए अंगूठी। अब आप मन सोचो कि अंगूठी से कैसे पल्लू स्टाइल हो सकथे, तो हो सकथे भाई। चलो, आप मन ला दिखाथों, ठीक है। तो सबसे पहले मैं अंगूठी ले लेथों। तो यहाँ पे ले हूँ मैं ये वाला अंगूठी, एला मैं अउ बाकी वीडियो में पहन चुके हूँ। तो ऐसे आप मन ला हैवी अंगूठी लेना है, ओकर जो पीछे जो ऐसे बड़े छोटे कर रहे ना, हल्का से ऐसे करके आप मन ना साड़ी, सॉफ्ट साड़ी मन ही बनना है। मैं देखो ऐसे कुछ इस तरीके से एकर अंदर डाल लूँ। ध्यान से डालना है, अंगूठी मत टूटना चाहिए, ना साड़ी नहीं फटना चाहिए। फिर ऐसे बराबर ओकर साइज में ला लूँ, ठीक है संगवारी हो। फिर एला, ये देखो कुछ ऐसे दिखी पल्लू डिजाइन। फिर एला कंधा में जहाँ पे पल्लू बनथे वहाँ पे रख देना है बस। अच्छा। त देखो संगवारी हो, एक ठो अंगूठी के मदद से मैं हा कतना अच्छा लुक क्रिएट कर डले हूँ, अउ पहिने के बाद कतना मस्त लगत हावे। तो आप मन भी ये अंगूठी वाला लुक ला जरूर ट्राई करू। यहाँ पे एक ब्रॉच टाइप के लुक देवत हे एहा, अउ एक ही साड़ी में मैं आप मन ला तीन ठो लुक बता डले हूँ, वो भी अलग-अलग, वो भी एकदम डिफरेंट लुक देवत हेबे सब लुक हा। तो आगू एक ठो अउ लुक दिखाहूँ मैं आप मन ला, वो भी एकदम सरल है। तो ये आप मन ला सब्बो लुक में से कौन सा लुक अच्छा लगिस तेला कमेंट करू। तो चलो आगे बढ़ते हुए चौथा लुक ला देखथन। सबसे ज्यादा अच्छा लगिस तेला कमेंट करके बताहू, ठीक है। अउ साक्षी काबर की पूरा मेकअप निकल गए था। तो संगवारी हो, जब कुछ भी नहीं सूझत रही आप मन ला कैसे बनाना डिजाइन, आपके पास पिन भी नहीं है, आपके पास अंगूठी भी नहीं है, not बनाए ल नहीं आथे, फूल बनाए ल नहीं आथे, तो आप मन ह ये वाला लुक ला ट्राई कर सकते हो। ये तो बहुत सरल है, बस कुछ नहीं करना है। जैसे दो ठो रस्सी ला आपस में घुरमेटथन ना, वैसे टाइप के ही, जैसे बाती बनाथन दिया जलाए बर, वैसे टाइप के ही साड़ी के पल्लू ला ऐसे राउंड राउंड ट्विस्ट कर लेना है, फिर ओला कंधा पे रख लेना है, फिर कुछ ऐसे लुक आही। देखो एला। कुछ भी नहीं सूझत ना, तो ओकर लिए बेस्ट है ये वाला डिजाइन हा। तो आप मन ऐसे कर लू, ठीक है। ये देखो, फिर अच्छा लुक देथे हा। त एक बार फिर से सब्बो लुक ला एक बार फिर से देख लो आप मन, अउ सब्बो लुक में से कौन सा लुक आप मन ला सबसे अच्छा लगिस तेला कमेंट करके बताओ जल्दी जल्दी। अउ ऐसने टिप्स वाला वीडियो आप मन ला देखना है त तभो कमेंट करो, तो मैं आप मन बर ऐसने नवा नवा वीडियो लाहूँ। साक्षी मानत नहीं रही संगवारी हो वीडियो बनाए बर, बड़ मुश्किल से खींचत खींचत ला हूँ। चल रे बहिनी, तो गुपचुप खवाहूँ या गुपचुप खवाहूँ ऐसे कह के, तब आई साथ रही ना। काबर कि ना, ये बड़ आलसी सुते रहिस हेबे, त एकर मतलब सेल्फ कैमरामैन तो मतलब अगर मैं पहन के दिखाती हूँ तो सेल्फ शूट करे ल पड़तिस, जो कि हो नहीं पातिस। पल्लू के डिजाइन आप मन ला ठीक से बन नहीं पातिस, समझ नहीं आतिस आप मन ला। तेकर सेती ना एला धर के लाए हूँ, बहुत मुश्किल से माने हे, तो मोर लिए नहीं, एकर लिए नहीं, आप मन के इतना मदद करे, तेकर सेती ना वीडियो ला लाइक शेयर कर दो। तो ठीक है संगवारी हो, आज की वीडियो ला बस इतके दूरे रखथन, फिर मिलबो एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद।